हमारे गोकुळ पवार इंदुर सुपुत्र येऊ करताने, सेवेताने हमारे गामे गामेती जमे वे, हमारे गुरुवर्य एकराम महाराज, हमारे छगन महाराज, अर्जुन महाराज, हमारे तांडे माईर से भाविक भक्त ए ठिकाणी उपस्थित वेगे सज्जन हो, एक खूप काही आनंद होच। जलमगो म्हणजे कुळेर माई साधू संत ऊच के लागे, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। देवेन हरिख वाटच। एक नवजोत आपणे परिवारेरे माई जलमगी करताने आपणे सेन आनंद छ करताने बोरे आयुष्यरे माई भरभराटी जावं आणि बोरे हातेती सेवा घड, दादी दादार सेवा घड, याडी बापेर सेवा घड, देशेर सेवा घड आणि कमीत कमी सेवा भायान विनंती करा आणि एक एक भजनेर माई आपलो कार्यक्रम पूर्ण करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय। मिठू मंगल नाम तारो गाऊं रा सेवकजी, चरणे श्री जन्माऊं छो। ए मिठू मंगल नाम तारो गाऊं रा सेवकजी, चरणे श्री जन्माऊं छो। मिठे काम करताने चलेगो, असे काम करताने चलेगो, करताने समाजेर माई लारा नाम रगो, लारा नाम। आपण तन मनेरी विनंती किदे की ये आये जे जन्मेन बाळा छ, येरे आयुष्यरे माई काहीतरी सुख मळिये करताने आपण ओन विनंती करले, विनंती। मिठो मंगल नाम तारो। आछे काम करन चलेगो, समाजेर माई एक इवधा वेताणी चलेगो, संत वेताणी चलेगो, देव वेताणी चलेगो। करताणी आज कांई गरज छ, सज्जन हो, वेद, गाथा, पोथी, पुराण, देव, धरम, तप, कांई करते जर रिया, तो भागेवाळो छेचा, वो लारे लोक करगे का उंदरा विषय ज्यादा वेतो, विषय ज्यादा। आज खूप काही विषय कमी, खूप काही विषय। आता देखो तो आता देखो, आपण भजन बोलायला वेळ छे कांई, एक एकच भजन आरे कोनी बेटीना। वेळ खूप कमी छे, वेळ खूप। आणि आज गरज केर छ, पिसा कमावो, और येरी मेरी माता कमावो रे। पिसा कमावो, और येरी मेरी माता कमावो। ए, पिसा कमावो, कमाओ, कमाओ, कांई कोई कमाओ, कांई करो, पण पिसा कमाओ, पिसा कमाओ। खरो देखो तम आज युगेरो भगवान पिसा छे, युगेरो भगवान पिसा। मर्रो जर वे, पिसा जर न वे तो मर जावच, पिसा जर वे तो दवाखाने माई बस जावच। सज्जन हो, पिसा एक प्रकारे आज युगेरो देव छे, युगेरो देव। अर्जुन महाराज आता देखली तो आपण भजनेम जर कांई न कांई कांई दिले तो फरन होता नेम जावानी आपण। बस पिसा भगवान छे का कोण भगवान छे? पिसा भगवान छे, पिसा। करताणी नौजवानेन मार विनंती छे, पिसा कमाओ। पिसा कमाओ। ए, कष्ट करन कमाओ, थोडी थोडी जमाओ। वाईट खर्च बचाओ, रूढी पिढीन शिकाओ। कष्ट करन कमाओ, थोडी थोडी जमाओ। रूढी पिढीन शिकाओ। कोई कमाओ, 300 रुपया रोज पडिये तरी चालच। आज बाईन 300 रुपया रोज, मनक्यान बी पडगो तरी दोई जणा 600 रुपया वाजो कोनी। कोतराई पडगे तो पसेगो, पण पिसा कमाओ, पिसा कमाओ। पण आज हमार देश गोरमाटी समाजेर माई म तो कुछ ज्यादा ती ज्यादा खर्च करेवाळा आपणो समाज, ज्यादा ती ज्यादा खर्च करेवाळा आपणो समाज। बाकी समाज की दो नंबर, एक नंबर वेचन चलेगे, पण आज वो खूप काही कमी वेगे, आज आपण जो ज्यादा वेगे, वो ज्यादा। कारण वाईट खर्चेर माई ना जावा, वाईट खर्चेर माई ना तम देखो, जरा देखो मुसलमान, धनेर आंग लाव कमान। थोडारी दुकान, वंदन सेनी मान पान। करन आयेनी हो, सकरवारे सकरवार हंगोळी करच। परंतु आतेती पिसा कमान लेजार बादेर माई घरबाटी खाच, घरबाटी। आतेती पिसा कमान लेजाव, तो टपरेन लेजाव, चपलेन लेजाव, फाटे तुटे उंदुर मान छे, अपमान छे, पण पिसा जरूर कमा, पिसा जरूर। आणि आपण काई कराचा तम देखो, आप केर काई काम छे जा, परंतु आपण ओसो कराचा, ओसो कराचा। देखो हमार गोरूर चार हुंडा वाया मटंगाल। वा भाई वा। चाल पाडा छोडा कोनी चाल। देखो हमार गोरूर चार हुंडा वाया मटंगाल। वा भाई वा। चाल पाडा छोडा कोनी चाल। हमार खानदानी चाल हम छोडेवाळा छेनी। एकराम महाराज एक कन 20 एकर जमीन छ, वाछो वाया करच, 20 एक लाख हुंडा दच, हमार साल जरी घाल रवे, साटा जरी तोड रवे, पण एकराम महाराज पेक्षा बी 1000 कानी हो, पण ज्यादा दिवस काम किती कमीच बस। हाई हमार चालचं करतानी हमार वाटोळा आयरो, करतानी वाटोळा। मन वाटच बाप दादा कोईतरी कमान लाये ते, पण होटो जाय से रेवाळ छे, होटो जाय से रेवाळ। आज हमार नौजवान देखाचा हम सज्जन हो, तमार टांडे संपूर्ण वे छे महाराज, हमार टांडे देख, आतेती काई रोड भरावचो होते ताणी, आणि थूक मेले जको देखतो जसं काई पूर चालरो लोईरो। अतरा बेकारी वात चले की हमार खर्च कतरा छ वरो मेळ छे जा, वरो मेळ। हमें पिसार गरज, पिसार। सांभळो समाजेर जवान, कमाई पर काढो ध्यान। ए बाप दादारो ईमान, बोलर काढो ठिकाण। हमारा बोलतू बोलतू वेळ वेगी है, माफ करो। अब हमारे इकराम महाराजेरो कार्यक्रम भी है, ओरे बाद आजी काई भी है। अस बस सेवा भायाना विनंती करू छू आणि मारे कार्यक्रम मारे पुरता आता थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।